पीर दस्तगीर रज़ी अल्लाह ताला अन्हु रमज़ान शरीफ जी पहिरीं रात हिन मुंहिंजा प्यारा धरती ते जलवा फ़रोज़ थिया सदन जीजल अम्मा रहमतुल्लाह ताला अलैहा इरशाद थी फरमाए त जंहिं रात हज़रत पीरान पीर सुहिणो जलवा अफ़रोज़ थियो रमज़ान जी रात हुई ऐं माण्हुनि रोज़ो पे रखियो हज़रत पीरान पीर दस्तगीर हिन दुनिया में आयो जंहिं वक़्त में रोज़ो बंद थी वियो मुंहिंजा प्यारा ऐलान थी विया हाणे खाइण पीअण बंदि कयो रोज़े जो टाइम ख़त्म थी वियो हुन खां बाद मूंखे ख़्याल आयो त मां पंहिंजे बचड़े सैयद अब्दुल क़ादिर जीलानी खे खीर पियारियां मां जो पंहिंजे सीने लाथो त हज़रत गौस पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु अखियुनि सां मथे मुबारक सां ज़बाने हाल सां इशारो कयो जी जलमा हाणे मुझो भी रोज़ो आ ॿिया ॿार वॾा थी रोज़ा रखंदा ॿार थी रोज़ा रखंदा मां वलियनि जो सरदार बणिजी आयो आहियां रब जो फरमाए पीरनि जा पीर दस्तगीर अवां जो अॼु खां रोज़ो शुरू आहे तॾहिं चवंदा मुर्शिद जंहिंजो दस्तगीर तंहिंखे लड़ न लोॾो आ जंहिंजो मुर्शिद दस्तगीर तंहिंखे लड़ न लोॾो आ जंहिंजो अब्दुल क़ादिर पीर लहर न लोॾो आ ओ जंहिंजो अब्दुल क़ादिर पीर तंहिंखे लहर न लोॾो साईं चोरन के अबदान बनाए कोझा किनड़ा प्यो बख्शाए कोझा किनड़ा प्यो बख्शाए ओ जेके सैयद जी आ उकीर तंहिंखे लड़ न लोॾो आ जेके सैयद जी आ उकीर तंहिंखे लड़ न लोॾो आ जंहिंजो अब्दुल क़ादिर पीर तंहिंखे न लोॾो आ जंहिंजो मुर्शिद दस्तगीर तंहिंखे लहर न लोॾो आ जंहिंजो अब्दुल क़ादिर पीर तंहिंखे लहर न लोॾो आ यारहीं ॿारहीं करण सवाब यारहीं ॿारहीं करण सवाब दुश्मन लाइ जीअरे अज़ाबा दुश्मन लाइ जीअरे अज़ाबा जन मिसरियूं विढ़ाया खीर तंहिंखे लड़ न लोॾो आ ओ जन मिसरियूं विढ़ाया खीर तंहिंखे न लोॾो आ मुर्शिद दस्तगीर तंहिंखे लहर न लोॾो आ जंहिंजो अब्दुल क़ादिर पीर तंहिंखे लहर न लोॾो आ शफी मोहम्मद शाद सदाए भूरल शल बगदाद घुराए भूरल शल बगदाद घुराए जंहिंजो जीलानी आ पीर तंहिंखे लड़ न लोॾो जंहिंजो जीलानी आ पीर तंहिंखे लहर न लोॾो आ जंहिंजो मुर्शिद दस्तगीर तंहिंखे लहर न लोॾो आ प्यारा मुसलमान भाइयो हज़रत गौसल आज़म दस्तगीर जलवा फ़रोज़ जेॾां तेॾां मुबारकबाद जो सिलसिलो शुरू थी वियो पर जॾहिं पाण वॾड़ा थिया वॾड़ा मुंहिंजा प्यारा मक़सद त जॾहिं पाण बगदाद शरीफ़ जे मदरसे में दाख़िला वरितऊं पाण मदरसे में पढ़ण जे लाइ आया ओ मुंहिंजा प्यारा दोस्तो उन टाइम जी साईं जी करामत आ थोरा वॾड़ा थिया तालिब इल्मी जो ज़मानो आ मदरसे में पढ़ण
वञनि था पिया उन टाइम में पाण मदरसे खां पढ़ी पंहिंजी जाइ ॾे वञी रहिया हा त बगदाद शरीफ़ जो चौक हुयो उन चौक में माण्हुनि जो मेड़ाको लॻो पियो हो मुंहिंजा प्यारा दोस्तो जीअं असांजे शहरनि में चौक थींदा आहिनि मेले में चौक हूंदो अहिड़े नमूने सां उथल शहर जो चौक आहे विंदर जो चौक आहे हब शहर जो चौक आहे इन चौकनि में वॾो मेलो लॻल हूंदो आहे उते हर शइ मिलंदी आहे हिकिड़ो चौक हो बगदाद शरीफ़ जो उते माण्हू मेड़ाको कयो बीठा हा हज़रत पीरान पीर दस्तगीर रज़ी अल्लाह ताला अन्हु उतां गुज़रिया त हिकिड़ो मुस्लमान डोड़ी आयो कि बिला साईं अवां पढ़ो था मदरसे में अवां वटि इल्म आहे अवां तालिब इल्म आयो ओ मुंहिंजा ओ असांजा गौस असांजो हिकिड़ो फ़ैसिलो फरमायो साईं फरमायो छा थियो आहे चयाऊं साईं हिकिड़ो पादरी आहे ईसाई आहे जेको दावा को करे त असांजो नबी अवां जे नबीअ खां शान में मथे आहे मर्तबे फज़ीलत में मथे आहे उहो हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे मञीदड़ पादरी आहे ईसाई आहे दलील थो ॾे त असांजो नबी मुर्दा जियरा कंदो हो असांजो नबी खड़ा पत्थर खणी फूक ॾींदो हो उहे पखी थी खड़ा उॾामंदा हा उहे मिटियुनि जा ॻोढ़ा उॾामंदा हा असांजो हज़रत ईसा नबी मुर्दे खे हथ रखी चवंदो हो अल्लाह जे नाले सां उथ ज़िंदा थी त उथी पवंदो मुअल जाॻाईंदो मुअल जेरा कंदो अवां जे नबीअ कहिड़ो मुर्दो जहिड़ो कयो आहे कॾहिं अवां जे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोह जहिड़ो कोन कयो आहे इहो दलील ॾेई मुस्लमाननि खे गुमराह वेठो करे चवे थो त असांजो नबी अवां जे नबीअ खां शान में मथे आहे पीरनि जो पीर दस्तगीर उन मेड़ाके जे अंदरि आयो फरमायो केरु ईसाई आहे सही ही ईसाई पादरी आहे पाण फरमायो पादरी ओ ईसाई तुंहिंजो मुतालबो आहे त अवां मुस्लमाननि जे नबी को मोह जहिड़ो कयो आहे त क़ुरान मां साबित कयो इहो ईसाई पियो चवे त असां अवां जे क़ुरान मां साबित था कयूं असांजो नबी मुअल जहिड़ा कंदो हो अवां बि क़ुरान मां साबित कयो अवां जे नबी मदीने जे मीर कहिड़ो मोह जहिड़ो कयो आहे कहिड़ो मुर्दो उथारियो आहे हज़रत पीरान पीर दस्तगीर फरमायो पादरी तूं क़ुरान मां छा ॼाणी तोखे क़ुरान जो नालो आयो आहे तूं क़ुरान खे छॾ अहां खां वठी सभिनी खे चयईं अवां बि अचो पादरी खे पाण बाह खां वठी बगदाद शरीफ़ जो पुराणो मुक़ाम हो कब्रिस्तान हो उन कब्रिस्तान में अची बिहारियूं पाण फरमायूं पादरी क़ुरान खे छॾ ही सॼो भरियो कब्रिस्तान आहे कंहिं बि क़ब्र ते हथ रखण तुंहिंजो कमु आहे उन क़ब्र वारे खे उथारे बिहारण मां दस्तगीर जो कमु आहे वो तो तू मनी दे ते जंहिंजे बचड़े जो इहो शान आहे उन जे नाने मदीने जे ताजदार जो शान छा हूंदो तो छा सम्झो आहे मुंहिंजा प्यारा पादरी अॻिते वधियो आहे हिकिड़ी क़ब्र ते हथ रखिया पुरानी क़ब्र हुई ओ मुंहिंजा प्यारा दोस्तो जंहिंजा पासा ढही चुका हा क़ब्र शहीद गिरी चुकी उन में उन जे मथां हथ रखिया चईं हिन खे उथारियो हज़रत गौस पाक फरमायो 100 साल पुरानी क़ब्र आहे बहन में अवां जो ईसाई पादरी आहे 100 साल हिन खे मर्दे गुज़री वियो आहे साईं एतिरो बि ॿुधायो फरमायूं टोल वॼाईंदो हो इहो कमु कंदो हो चवी त मां टोल सां उथारियां चवी त मां ईअं ई उथारियां साईं कीअं बि जीअरो करे ॾेखारियो पाण क़ब्र ते हथ रखी पाण फरमायूं कुंभ इज़नी इज़न अल्लाह न चयूं इज़नी ओ क़ब्र वारा मां गौस आज़म जे हुक्म सां मुझे हुक्म सां उथी हज़रत ईसा अलैहिस्सलाम मुआ उथारींदो हो पर कुंभ इज़्न अल्लाह चई अल्लाह जे हुक्म सां उथो हज़रत गौस पाक फरमायो कुंभ इज़्नी मुझे हुक्म सां उथो उथ मुंहिंजा प्यारा क़ब्र फाटी पई हो 100 साला मुअल ईसाई उथी
उती बीठो पान फरमाई पादरी साहब हाने छा थो चवी हे त असां गुलामन जो असां रसूलुल्लाह जे औलाद जो कमाल आ चाही तो इशारों से अपनी काया ही पलट दे दुनिया की ये शान है खिदमत गारों की सरदार का आलम क्या होगा सरदार का आलम क्या होगा हे असां जो कमाला मदीने जे साईं जो पंहिंजो कमाला मुझे महबूब चोली जो चंड लाए देखारियो लथल सिज मोटाए देखारियो मुझे हबीब जे हुक्म ते बादल वसण लगा बादल रही आया मुझे महबूब जे हुक्म ते वण हली आया ऐ पादरी तोखे केड़ी खबर हजरत जाबिर जा पुट शहीद थी चुका हा हिक बेखे कुही चुका हा उन्हनि खे मुझे नाने उछारियो बगदाद शरीफ में असां कुकड़ कुठल ऐं रथियल जेरी करे ॾेखारी हे असां जो शान आ मुझे नाने जे शान जी तोखे कहिड़ी ख़बर सबसे आला ओ वाला हमारा नबी अपने मौला का प्यारा हमारा नबी दोनों आलम का दूल्हा हमारा नबी प्यारा मुसलमान भाईरो हजरत पीरान पीर दस्तगीर जी या करामत मानूं ॾिठी ओ मुंहिंजा प्यारा जेके गैर मुसलमान हा उन पादरी भी कलमो पढ़ियो ॿिया जेके गैर मुसलमान ईअं तमाशो ॾिसण आया हा उन्हनि भी ईमान आंदो पर मज़े वारी ॻाल्हि जेको कब्र मां उथो उन भी बादशाह पीर जे चेहरे खे ॾिठो उन भी कलमो पढ़ियो मदीने जे साईं जी उम्मत में शामिल थियो पोइ मुंहिंजा प्यारा वरी कब्र जे हवाले जो जे वक्त में पीरन जे पीर जो यो कमाल या करामत बगदाद वारन ॾिठी सब चवण लगा तालिब मुझो मुर्शिद तू आ दुनिया जा रहबर दम दस्तगीर तालिब मुझो मुर्शिद तू आ दुनिया जा रहबर दम दस्तगीर कसम खुदा जो क़यामत ताईं कसम खुदा जो क़यामत ताईं फैज़ पिया वठंदा पीर फकीर फैज़ पिया वठंदा पीर फकीर तालिब मुझो मुर्शिद तू आ नारे तकबीर नारे रिसाला नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर बुढ़ड़ीअ जी जन पाणीअ बोढ़ी पुट बि हिकिड़ो पाण बि पोढ़ी जिलानी दस्तगीर दजले दरिया खां अचे कुराड़ी पोड़ी रोए पई बगदाद शरीफ दे रुखा साईं फरमायो कुराड़ी केॾां पई वञे चई पुट मां ॿुधो आ बगदाद में को गौसल आज़म आ जेको रथियलूं कुकड़ूं जीअरियूं करे थो ॾेखारे कब्र मां मुर्दा उथारे जीअरा करे थो ॾेखारे मुंहिंजो पुट जन सां उहा जन ॿेड़े में हुई दरियाह में ॿुॾी वियो आ ॿेड़ो मुंहिंजा साईं मां उन दस्तगीर जो शान ॿुधी ओॾे पियो पई वञा पीरनि जे पीर बादशाह पीर फरमायो माई उहो दस्तगीर मां आहियां मां उहो गौसल आज़म आहियां सोना महिरबानी फरमा ये जो मेहरबानी फरमा चाई साईं हीअं हथ करे हीअं कंदा विया ददला ददले दरिया जे लहरनि में बुॾल ॿेड़ो ॿाहिरि हलंदो आयो बुढ़ड़ीअ जी जन पाणीअ बोढ़ी पुट बि हिकिड़ो पाण बि
पूरी मिस्कीन माई मुश्किल में आई मिस्कीन माई मुश्किल में आई वाहर थी उन आए तू वीर वाहर थी उन आए तू वीर तालिब मुझो मुर्शिद तू आ दुनिया जा रहबर तुम दस्तगीर तालिब मुझो मुर्शिद तू आ सही वंड मिलो मैं खाना वडे ता खाली वञो कीअं तुंहिंजे तॾे ता वंड मिलो मैं खाना वडे ता खाली वञो कीअं तुंहिंजे तॾे ता वाग जा वरतई जमात सब परतई वाग जा वरतई सब परतई तूणी मुरीद सगीर कबीर तालिब मुझो मुर्शिद तू आ दुनिया जा रहबर तुम दस्तगीर तालिब मुझो मुर्शिद तू आ बादशाह पीर जो ऐलान आ क़यामत ताईं मुझे सिलसिले जो मुरीद बेईमान थी न मरदो मरदो खुदा पाक उनखे ईमान नसीब फरमाईंदो मो एतिरियूं दुआऊं कयूं आहिनि एतिरी महिनत कई आहे फरमायूं फ़क़ीर न घबरा ऐं मुरीद न घबरा जीअं ज़मीन ते आसमान जी छांव आहे ईअं मुंहिंजा मुरीद तुंहिंजे मथां मां दस्तगीर जी छांव क़यामत ताईं ऐं फरमायूं क़यामत जे ॾिहाड़े बि अवां मूंखे ईअं न सम्झिजो मां तेसि ताईं जन्नत में न वेंदुसि ताईं पंहिंजो आख़िरी मुरीद न छॾायां मुंहिंजा प्यारा दोस्तो बुज़ुर्गो इहो आहे मुंहिंजे सुहिणे बादशाह पीर जो कमाल रसूलनि जे सरदार जो कमाल अबासक रब्बुक मकाम महमूदा अल्लाह से तो फरमाया मुझा महबूब दुनिया वारन आसमान वारन नबियन अवांजा वडा कमाल दिठा दुनिया में मानून अवांजा वडा मौजूदा दिठा मलाइकन मेराज वारी रात अवां जो शान दिठो हूरो गुलमान जन्नत में ईंदे अवां जे शान खे दिठाऊं ऐ मुंहिंजा महबूब अर्शी फरशी सभिनी अवां जो शान दिठो अवां जो मान दिठो सभिनी दुनिया में चयो मुस्तफा शान अवां जो शहिया मुस्तफा शान अवां जो शाहिया अज ताईं अहड़ी रब तो जहड़ी अज ताईं अहड़ी रब तो जहड़ी तस्वीर न कंहिंजी ठाहिया मुस्तफा शान अवां जो शाहिया दावर जा दीदार अवामा आया नजर अनवार अवामा सुभान अल्लाह नमाज रोज़ो हक ज़कात अल्लाहु अकबर या रसूल अल्लाह हक चार यार या अली नमाज रोज़ो हज ज़कात ये सब हक वारियूं ॻाल्हियूं ऐं को माण्हू अल्लाह खे मञे त रब खे सॼी दुनिया जी मञे हिंदू भी मञनि अल्लाह आहे ईसाई भी चवनि था अल्लाह आहे यहूदी भी चवनि था अल्लाह आहे मसलो मदीने वारे साईं अल्लाह से फरमाए तो मोमिन मूं वटि उहो आहे जेको मुंहिंजे महबूब खे दिल सां मञे मुझे महबूब जो दिल सां शान बुधाए महबूब जा मौजा बुधाए मुझे हबीब खे जेको असां शान दिनो आ व रफाना लक ज़िक्र कवारो दर्जो दिनो आ इहो दर्जो माण्हू खे गाए बुधाए अचण वारी नस्ल खे बुधाए त रब पंहिंजे हबीब ते केॾी महिरबानी फरमाए केॾो शान वारो बनायो इन्ही खे जेको लिकाईंदो मदीने जे साईं जे शान खे जेको ढकींदो लिकाईंदो उहो लिकी वेंदो ढकजी वेंदो मुस्तफा जो शान कीअं हली बुलंद सुभान अल्लाह मसलो आहे मदीने जे साईं जे ज़िक्र जो रसूलुल्लाह जे शान जो रसूलुल्लाह जे मथां कहिड़े नमूने सां उन ईमान आंदो आहे कीअं थो माण्हुनि खे महबूब जो तारुफ़ कराए रसूलुल्लाह जो शान थो ॿुधाए ख़ुदा करे शान इहा सभिनी खे रब तौफ़ीक़ नसीब फरमाए
प्यारा मुसलमान भाइरो अल्लाह जो महबूब मदीने जो साईं शान वारो खुदा पाक कई शान मान अता फरमाया वडा वडा मौजज़ा अता फरमाया जेके दिसी ते वदन वदन जा पैर उखड़ी विया कलमे पढ़न ते मजबूर थी विया जबल डोलंदा आया पखी ईमान आणींदा विया पर मुंहिंजा प्यारा जानवर कदमन खे चिमियो ॾे मुंहिंजे हबीब ते कलमा पढ़िया ईमान आंदा पत्थर कलमा पढ़िया मुझे महबूब करीम जो शान सुभान अल्लाह पर रब तो फरमाए राणा अन्या भी मां खुश न आहियां खुशी तॾहिं थींदी असा ऐं अब्बास करब मकाम महमूदा दुनिया में किन तुझो शान दिठो किन तुझा मौजज़ा दिठा कि न दिठा जी असा नबी साईं जा मौजज़ा बुधा दिठा सी न अगे मदीने जे साईं जा मौजज़ा पढ़िया त हेरो नबी इंदो हेरा मौजज़ा करे देखल उन दिठा कोन ओ मुजा दिल रुबा जने क़यामत जो ॾियारो थींदो मुखालिफ दोस्त मोमिन मुसलमान मुनाफिक सब जने महशर जे मैदान में उठी बीहंदा ओ मुजा हबीब उन ॾियारे असा तोखे मकाम महमूद ते बिहारींदासीं मकाम महमूद वारी कुर्सी ते विहारे जॾहिं अवां जे शान जो इज़हार कंदासीं त माण्हुनि जूं आंगुरियूं ॾंदन अची वेंदियूं माण्हू हैरान थी वेंदा न मञण वारा बि उन टाइम मञण ते मजबूर थींदा ओ मुंहिंजा प्यारा इहो शान अञा बाक़ी आहे इहो मक़ाम अञा बाक़ी आहे क़यामत जे ॾियारे इंशाअल्लाह असां ग़ुलाम ॾिसंदासीं सभई ॾिसंदा ओ मुंहिंजा प्यारा हाल हक़ीक़त ही आहे मदीने जा साईं फरमाइनि था जॾहिं क़यामत जो हाड़ो थींदो नमाज़ी रोज़ेदार हज ज़कातूं करण वारा ये पंहिंजूं हड़ूं ठाहे ईंदा भरियूं खणी ईंदा ओ मुंहिंजा प्यारा क़यामत जे ॾियारे ये बि ईंदा मुखालिफ़ ईंदा काफ़िर उथंदा मुनाफ़िक़ उथंदा सभई उथंदा ओ 50,000 साल जो ॾींहुं हूंदो ज़मीन टामे वांगुरु तपी वेंदी ओ मुंहिंजा प्यारा सिज सवा नेज़े ते लही ईंदो सितारे टूट जाएंगे ज़मीं पर ज़लज़ला होगा मोहम्मद तख्त पर होंगे अदालत पर खुदा होगा उन ॾिहाड़े नफ़्सा नफ़्सी जो अलॻि हूंदो माण्हुनि जे पेरनि जूं तरियूं पयूं सड़दियूं सवा नेज़े ते सिज लही वेंदो 50,000 साल जो ॾींहुं हूंदो अल्लाह पाक कंहिंजे तरफ़ मुर्की कोन निहारींदो रब करीम मुंहिंजा प्यारा उन ॾिहाड़े सख़्त नाराज़गी में हूंदो अल्लाह साईं कावल में हूंदो ओ इहे माण्हू जिन जा पेर तपंदा ओ मुंहिंजा प्यारा गर्मी खां नफ़्सा नफ़्सी करे के आदम अलैहिस्सलाम ॾे वेंदा के हज़रत मूसा अलैहिस्सलाम ॾे वेंदा के हज़रत ईसा अलैहिस्सलाम ॾे वेंदा सभई चवंदा इज़हबू इला गैरी इज़हबू इला गैरी अॼु वञो वञो ॿियो दर ॻोल्हियो रब कावड़ में आ असीं कोन ॻाल्हाईंदासीं असीं रब खे अर्ज़ कोन कंदासीं वञो ॿियो दर ॻोल्हियो हज़रत ईसा अलैहिस्सलाम ॾस ॾींदो अदा ॿियो दर को बि कोन्हे को वञो आमिना जे लाल जे दर ते जेको वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन यासीन वल कुरआनिल हकीम इन्नक लमिनल मुरसलीन रब कावड़ में आ रब नाराज़गी में आ इन्हीं जे करे नाराज़ आ जो रब तो फरमाए वलौ अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम जाऊक जॾहिं अवां मां रब खे नाराज़ करे वेही रहो जॾहिं मां रब कावड़ में अचां पोइ जेकॾहिं परचण जी उम्मीद न रहे त मूं अवां खे काबे जो ॾस कोन ॾिनो आहे मूं मस्जिद जो ॾस कोन ॾिनो मूं अवां खे नमाज़ुनि जो ॾस कोन ॾिनो बल्कि क़ुरान खोलियो वलौ अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम जाऊक जॾहिं मूंखे नाराज़ करे वेही रहो परचण जी उम्मीद न रहे त मुंहिंजे दिल पर मोहम्मद जे दरवाज़े ते वञो मुंहिंजे महबूब खे वञी अर्ज़ड़ा कजो राणा
रब रुसी वियो आहे रब खे कावड़ाए छॾियोसीं आहे मदीने जा मीर असांखे परचाए ॾे अल्लाह असांखे परचाए ॾे रब असांखे राज़ी करे ॾे अवां जो कम आहे मुंहिंजे हबीब जे दर अचण पोइ दुआ जे लाइ हथ खण मुंहिंजे हबीब जो कम आहे अवां जे हक़ में सिफारिश करण मुंहिंजे महबूब जो कम आहे बख़्शे छॾण मां रब करीम जो कम आहे नारे तकबीर नारे रिसाला नारे तहकीक शान मुस्तफा अजमत मुस्तफा उलमाए सुन्नत जिंदाबाद मुसलमान भाइरो हज़रत मूसा अलैहिस्सलाम फरमाइंदो अल्लाह जे कावड़ जो सबब इहो आहे जो अॼु तव्हां ॿियनि नबियुनि जा दर ॻोल्हिया ॿिए पासे वाझायो पिया वञो आमिना जे लाल जे दर ते जिते जो रब ॾस ॾिनो आहे उतां तव्हां बि बनबी अदा नमाज़ूं बरहक़ आहिनि इहे भला अमल आहिनि ख़ुदा तौफ़ीक़ अता फरमाए पर क़यामत जे ॾियारे दुआ कर छल मदीने जो साईं चए त मुंहिंजो ग़ुलाम दुआ कयो शाल साईं करीम राज़ी थियनि मदीने जो साईं चवे मुंहिंजी उम्मत आहे मुंहिंजा आहिनि शाल दुआ इहा कयो ओ मुंहिंजा प्यारा पोइ सभई माण्हू घर जी अल्लाह जे हबीब जे दर ईंदा मदीने जा साईं था फरमाइनि बुखारी शरीफ़ जी हदीस आहे सभई माण्हू रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरवाज़े ते ईंदा अल्लाह जा महबूब उन वक़्तु आराम में हूंदा पाण मदीने जे साईं जो फरमान आहे मां आराम में अचानक सद थींदा या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह या रहमतल लिल आलमीन ओ वद्दुहा वारे चेहरे वारा वल्लैल जुल्फन वारा या अय्युहल मुज़म्मिल चादर वारा अज असां जी वार फरमा अज असां जे मदद फरमा वो आशिक तो फरमाए असां इब्दारन जी गंदन गुनहगार जी पुनल कंदो पोवारी नत आहियो ॾाढा दुहारे ओ पुनल कंदो पोवारी नत आहियो ॾाढा दुहारे सभु रोई रड़ी मदीने जे साईं जे दरवाज़े ते ईंदा अल्लाह जा महबूब फरमाईंदा मां मथे उघाड़े पेरें उघाड़े ॿाहिरि निकिरी ईंदुसि अवां जी वाहर कंदुसि अवां जी मदद कंदुसि कहिड़े नमूने फरमाईंदुसि त अना लहा घबरायो न आऊं अवां जो आहियां अवां खे ॿिए जो दर जो ॾस कोन थो ॾियां इज़हबू इला गैरी न अना लहा आऊं अवां जो आहियां फिक्र न कयो हाणे थोरी देर में अवां खे मसइलो हल करे थो ॾियां रब राज़ी करे थो ॾियां अवां खे ख़बर न आहे त रुठल रब परचंदो कीअं मूंखे ख़बर आहे पोइ अल्लाह जा महबूब अॻ में हलंदा लिवाउल हम्द झंडो हथनि में खणंदा सारी ख़ुदा जी मख़लूक मदीने जे साईं जे पुछां असां ग़ुलाम रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी क़यादत में अल्लाह जी बारगाह ॾे हलंदासीं ओ मुंहिंजा प्यारा उन वक़्तु अजीब नज़ारो हूंदो मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पधरो लखन में जीअं गुल गुलाबिया सुहणो गुलनि में मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पधरो लखन में हशर वेलौदा सवेरा जराना तिनी में मोहम्मद परे खां सुञाना हूंदसि छोटकारे जो झंडो हथनि में मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पधरो लखन में मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पधरो लखन में अल्लाह जा महबूब अॻ में हलंदा अल्लाह अल्लाह पिटाई साहब तो फरमाए त जत सभु जवान पर मर्द मंझल हिकिड़ो हशर वेल हिसाब में पुनल ईंदो पहलवान
परवान पोए छुटंदो सारो जहान आरीअ जे एहसान से अल्लाह जा महबूब खुदा दे अर्श अज़ीम खे वेझाईंदा असां मदीने जा साईं जा गुलाम गॾु हूंदासीं जंहिं वक़्त में अर्श अज़ीम जे हेठि ईंदा दुआ कोन घुरंदा या रब्बल आलमीन मुंहिंजा प्यारा या अरहमर राहिमीन या अल्लाह या रहमान या रहीम न ईंदे शर्त मदीने जा साईं अर्श अज़ीम जे हेठि सजदो फरमाईंदा सजदे में ईंदा मुझा प्यारा दोस्तों अञा असांजे अमल जो हिसाब बाक़ी आ निमाज़ुनि जी तोर बाक़ी आ रोज़े जी तोर बाक़ी आ ॿिया अमल सभु रखिया हूंदा अण तोड़िया रखिया हूंदा मसइलो हल थिए हिसाब हले ऐलान थिए निमाज़ूं तुरनि रोज़ा तुरनि पर इहे तेसि ताईं कोन तुरंदा जेसि ताईं मदीने जो साईं असांजी सिफारिश न कंदो जिस ते असांजे वास्ते सजदो न फरमाईंदो अर्श अज़ीम जे हेठि सजदे में ईंदा अल्लाह से फरमाईंदो बुखारी शरीफ जी हदीस आहे इरफ़ रासक या मुहम्मद इरफ़ रासक या मुहम्मद सल्तोता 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 ओ मुंहिंजा हबीब पंहिंजो मथो मुबारक मथे खणो पंहिंजा जुल्फ मुबारक मथे खणो मिट्टी लगी रही आ मिट्टीअ तां पंहिंजी पेशानी हटा मुंहिंजा हबीब अॼु तव्हां जे शान जी घड़ी आ अॼु अव्हां जे मक़ाम ॾेखारण वारी घड़ी आ मुंहिंजा महबूब मथो मुबारक मथे खणो अल्लाह अल्लाह हुन वक़्त हे नज़ारो हूंदो सरे अर्श सजदे में सर को झुकाया बिखर कर के जुल्फों ने ये रंग लाया अल्लाह जा महबूब सजदो फरमाईंदा मदीने जे साईं जा जुल्फ मुबारक खिलरी पवंदा ज़मीन ते ओ सरे अर्श सजदे में सर को झुकाया बिखर कर के जुल्फों ने ये रंग लाया खुदा ने ये कहकर नबी को उठाया कि प्यारे तेरे गैसू क्या मांगते हैं मुझा हबीब जुल्फ मुबारक मथे खणो मथो मुबारक मथे खणो घुरो त सही छा था घुरो मां ॾियण वारो आहियां वल सौफ युतीक रब्बुक फतरदा वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला मुझा हबीब घुरो त सही मां अव्हां खे ॾियां ॾिसो छा छा नथो ॾियां तव्हां सवाल त कयो ओ मुंहिंजे महबूब छा कर अर्ज़ कयो मोहम्मद ने रोकर कहा या इलाही मेरे गैसू ये दुआ मांगते हैं मोहम्मद ने रोकर कहा या इलाही मेरे गैसू की है ये ही दुआई गुनहगार उम्मत की कर दे रिहाई गुनहगार उम्मत की कर दे रिहाई मेरे गैसू ये दुआ मांगते हैं रब ने फरमाया न घबरा मोहम्मद जरा सामने अर्श पर आ मोहम्मद जिसे चाहे बख्श वाले मोहम्मद के प्यारे तेरी हम रजा चाहते हैं मुझा हबीब जी चवंदो थींदो मुझा राणा तव्हां घुरो त सही तव्हां चओ त सही ॻाल्हायो त सही अल्लाह जा महबूब अर्ज़ कंदा बारी ताला मां पंहिंजे उम्मत जो सवाल कयां थो पंहिंजे ग़ुलामनि जी मक़सद जे लाइ आयो आहियां जन असां ते ईमान आंदो ऐं मुंहिंजा रब करीम जेके मुंहिंजे रहमत में उम्मीदवार आहिनि मुंहिंजे सिफारत शफ़ाअत में उम्मीदवार
बदल दियो तकदीर मौला जीवे सैयद शाह अमीर बादशाह जीवे सबर मिठी